अरे बीचों बीच चलाला राणी। नहीं महाराज। आरा सही पकड़ के। अरे कैसे खींचूं आरा पिया जी, मेरा कालजा धड़के। कैसे खींचूं आरा पिया जी, मेरा कालजा धड़के। बीचों बीच चलाना राणी, आरा सही पकड़ के। कैसे खींचूं आरा पिया जी, मेरा कालजा धड़के। कैसे खींचूं आरा पिया जी, मेरा कालजा धड़के। मेरी बात सुन ले बेटा धनी। महाराज, हमारे यहाँ पर किसी भी चीज की कोई कमी नहीं है। आप चाहे जितना धन दौलत उन साधुओं को दे देते, लेकिन आपने ये क्या कर दिया? मेरे इकलौते बेटे को, मेरे इकलौते लाल को दान में दे दिया महाराज। विद्या धरनी, अनजाने में मुझसे वचन भरा लिए और मेरी बात सुनिए जरा। हे वचन भराए संतों की मैं बात समझ न पाया। लौटा देते संतों को तुम दे करके धन माया। लौटा देते संतों को तुम दे करके धन माया। ये न्यू बोले म्हारा शेर जिमा दे, ना कई रोज तै खाया। सब तरियां की बनी रसोई, क्यों ना शेर जिमाया? अरे सब तरियां की बनी रसोई, क्यों ना शेर जिमाया? अरे धीर धवज का मांस मंगाया। नहीं महाराज। ये धीर धवज का मांस मंगाया, वचनों बीच जकड़ के। कैसे खींचूं आरा पिया जी, मेरा कालजा धड़के। कैसे खींचूं आरा पिया जी, मेरा कालजा धड़के। क्या कहते हैं इस साधक के? विद्या धरनी, मैं जानता हूं माँ की ममता औलाद के प्रति क्या होती है, लेकिन अनजाने में वचन दे चुका हूं और आप थोड़ी ढाढ़स धैर्य बांधिए। लेकिन महाराज, आपने किस प्रकार अपने बेटे को दान में दे दिया? क्या जब आप अपने बेटे को दान में दे रहे थे, आपको बिल्कुल भी दया नहीं आई और एक माँ की ममता का ख्याल नहीं आया महाराज? विद्या धरनी, ये सब कुछ अनजाने में हुआ है और आप मेरी बात सुनिए। हे बज्जर का कर लिए हिया, तू करिए न मन भारा। आज तलक न सुनी खींचती माँ बेटे पे आरा, मन्ने आज तलक ना सुनी खींचती माँ बेटे पे आरा। ये तेरे मन की हालत राणी, समझूं सूं दुख सारा। इन हाथों से कैसे चीरूं बेटा प्राण प्यारा, मैं इन हाथों से कैसे चीरूं बेटा प्राण प्यारा। ये बह री खून की धारा सिर में, बह खून की धारा सिर में, जिब चाले आरा गढ़ के। कैसे खींचूं आरा पिया जी, मेरा कालजा धड़के। कैसे खींचूं अगर संत दरबारों से वापस चले गए भूखे, तो रघुकुल की जो मर्यादा वो नष्ट हो जाएगी। यदि वसनहार हो गए तो भी रघुकुल की जो मर्यादा वो नष्ट हो जाएगी। आप मेरा साथ दीजिए, जो कुछ परमात्मा ने लिखा है वो तो अवश्य होकर रहेगा। लेकिन महाराज, आज आपके धर्म की खातिर, आपके वचनों की खातिर हमें अपने इकलौते बेटे को दान में देना पड़ रहा है महाराज। महाराज, किसी ने सच ही कहा है कि किसी ने किसी से कहा किसी का जुदा हबीब ना हो, किसी ने किसी से कहा कि किसी का जुदा हबीब ना हो, और बेटे का दाग वो दाग है पिया जी, जो दुश्मन को भी नसीब ना हो। हमारा तो इकलौता ही लाल है और इस राजकुल का और कोई दीपक नहीं है महाराज, आप इसे भी बुझा देना चाहते हो। विद्याधरणी, मेरी मजबूरी है, मेरी बात सुनो जरा। हे वचनहार होणे तै राणी, वचनहार होणे तै राणी, हो धर्म की हाणी। तेरे धर्म की खातर सुत की पड़गी जान खपानी, हम तेरे धर्म की खातर सुत की पड़गी जान खपानी। हे भूखे जाते संत द्वार से, होती घणी गिलानी। एक बेल भर फल लागण की कर दी खत्म कहानी। एक बेल भर फल लागण की कर दी खत्म कहानी। कट जागी जिंदगानी राणी। हे कट जागी जिंदगानी राणी, म्हारी न्यू है गिर पड़ के। कैसे खींचूं आरा पिया जी, मेरा कालजा तोड़ के मैं, कैसे खींचूं आरा पिया जी, मेरा कालजा तोड़ के। और विद्याधरणी, जो तीसरी जो शर्त है वो ये है, अगर आंखों से आंसू आ गए तो शेर भोजन नहीं करेगा। नहीं। ऐसा ना हो कि हमारे बेटे का बलिदान भी अकारथ जाए और वचनहार भी हो जाए। विद्याधरणी, मेरी गुजारिश है कि आंखों से आंसू ना आए। और लास्ट बात में क्या लिखा था? लेकिन महाराज, मुझे ये बताइए कि इस दुनिया में ऐसी कौन सी माँ है जो अपने बेटे को अपनी कोख से जन्म दे करके उसके सर पे आरा चलाए और खुद अपनी आंखों के सामने उसे सिंह की भेंट चढ़ा दे? महाराज, ऐसी कौन सी माँ है? विद्याधरणी, इस दुनिया में ऐसा कोई पिता भी नहीं है जो अपने बेटे पे आरा चलाए, लेकिन वचनों में जकड़ा हुआ हूं। और मेरी बात सुन ले, कहते हैं कि रघुकुल की रीत सदा चली आई, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन ना जाए। लेकिन महाराज, कि चांदनी रात में बरसात बुरी लगती है, चांदनी रात में बरसात बुरी लगती है, जब घर में हो लाश तो बारात बुरी लगती है। और झूठे अफसानों से दिल नहीं भरता पिया जी, झूठे अफसानों से दिल नहीं भरता, जब दिल में हो दर्द तो हर बात बुरी लगती है। आज मुझे आपकी कोई भी बात अच्छी नहीं लग रही, क्योंकि आप कैसे पिता हो जिन्होंने अपने इकलौते बेटे को ही दान में दे दिया। विद्याधरणी, निर्भागी माता और पिता हैं हम, लेकिन वचनहार बिल्कुल नहीं होऊंगा। और मत आप होना, मेरी बात सुनिए। हे थोड़ी देर में आ रा राणी, थोड़ी देर में आ रा राणी, आर पार हो जावेगा। बेटे का दुख मुझसे पिया जी सह्या नहीं जावेगा, बेटे का दुख मुझसे पिया जी सह्या नहीं जावेगा। ओ आंखों में जो आंसू आगे शेर नहीं खावेगा। दुनिया में इसा पत्थर दिल कोई बिरला ही पावेगा, दुनिया में इसा पत्थर दिल कोई बिरला ही पावेगा। राजकुमार तालान लिखेगा, हे राजकुमार तालान लिखेगा, कलम लहू से भर के। कैसे खींचूं आरा पिया जी, मेरा कालजा धड़के है। कैसे खींचूं आरा पिया जी, मेरा कालजा धड़के है। हे बीचों बीच चलाना रानी, बीचों बीच चलाना रानी, आरा सही पकड़ के।